भाभी रो डोसा बनावे आवेला? ना हमरा डोसा बनावे ना आवेला। आ डोसा ना डोसा कहल जाला, बोलहु ना आवेला। हाँ तो उहे डोसा बनावे आवेला? ना हमरा बनावे ना आवेला। आ चाउमीन आवेला बनावे? अगर कह देम कि हमरा चाउमीन बनावे आवेला ती मोटको रोज रोज हमरा से चाउमीने बनवा के खइहन। कह देतनी कि हमरा ना आवेला। ना हमरा ना आवेला। देख ले माई, इ नैहर में का सीख के आइल बड़ी, इनका कुछो ना बनावे आवेला। ठगा गइलू। रउआ सादा खाना खाए आवेला? खाली तेल पक खा खा के मोटाइल जातनी। देख ले माई, हमरा के मोटकी बोलतारी। काहे हो? काहे हमर बेटी के मोटकी बोलता लू? हमार बेटी मोट बिया का? आ ठीके कहतिया, तारा कुछु ना बनावे आवेला। हमरो श्रद्धा करेला कि पतो हमारा अच्छा अच्छा खाना बनाई तो हमहू अच्छा अच्छा बनवा के खइती। 2 महीना पहले रउर बेटी आए रही तो 4 दिन ले अच्छा अच्छा पकवान बना के खेले रहनी कि ना? अब 2 महीना 4 महीना लोग रही तो बना बना के डेली पकवाने खियाई। हम सादा खाना ना खाएम, रउआ बनावे के पड़ी। हाँ ठीके कहतिया, तारा बनावे के पड़ी। जौन जौन कहतिया तन बना के खियावे एकरा के। एगो तो हमार बेटी बिया। हम ना बनाएम, रउए लोग बनाई लोगी। नौकर भइल बनी का? देख माई कैसन मुंह जोड़ भइल बड़ी, तोरो इज्जत नहीं की करत। कैसन पतो उतरले बारू, ठगा गइलू एकदम। जान, हम तुमसे बहुत प्यार करते हैं। तुम्हारे पापा रिश्ता के लिए नहीं माने ना, तुमको लेके भाग जाएंगे। जिएंगे तो साथ में, मरेंगे भी तो साथ में। चलो ठीक है, दीदी आ रही है, बाद में करते हैं। एकदम हमरा के नौकरानिये समझ ले बा लोग। का भइल बा दी? कुछ हो ना। तनी चाउमीन बना देना। चुप रहो, आज चाउमीन ना बनी, दूसरा दिन चाउमीन खाई। झगड़ा भइल बा। कनिया, हाँ आओ तनी। जी मम्मी जी। हेलो, है खानदानी हमनी के गहना हो। जब पतो के अइला 1 साल हो जाला नु तो उहे देहल जाला। ई मंगलसूत्र हो, लो एकरा के संभार के रखी हो। माई उनका ये काहे देता रू? नया नचरवारी भुलवा दी हम तो हमरा के दे दो। ना तारा के कैसे दे दी? खानदानी गहना पतो के देहल जाला। हाँ दे दो। याद बा बिछिया भुलवा देले रहली तो रात भर झाड़ू लगौनी तो जाके सुबेरे मिलल। हाँ ठीके कहतारू, बड़ा लापरवाह बड़ी। जाए दो, ना देहम। बाप रे बाप, खानदानी हमरा गहना हो, अगर भुला जाई तो एगो ई हो जाई। हाँ मैं बाद में दे दी है, जब तनी समझदार हो जी। हाँ ना चीज समाज ठीक से संभाले के सीख जी तब दे दी। हाँ ठीक बजा, बाद में मिली तारा। चल छोटका, ये मोटकी एकदम हमरा पीछे ही पड़ गल बिया। लागत कोनो दिमाग लगा के एकरा के ससुराल भेजही के पड़ी। दीदी, हमरा लगे एगो आइडिया बा। कैसन आइडिया? देख का करे के नु, गहनावा चुरा लिया आ एगो झुमकावा ते अपना ननद के बैग में रख दिए, आ बाकी गहनावा ते रख लिए। तब तोहर सास गहना खोजिहन तो झुमका मिली तोरा ननद के बैग में। तब तोहर सास खिसिया के तोरा ननद के ससुरारी भेज दिहन। ऐसे का हुई, तोरा ननद से छुटकारो मिल जाई आ गहनो तोहर हो जाई। हाँ हाँ ठीक कहता रे। चल चल चोरी कर जा। चल देख बहू, बुढ़ियो गहना अलमारी में रखो तरी। मोरे दीदी, ये मौका बा। ये तो बिलाई घर में घुस गइल बिया। बाप रे बाप, बिलाई एकदम परेशान करके रख दिले वैसन। हई देखो, हम तो चाबी यहीं में छोड़ दिले बानी। बंद कर दी। हेलो गूगल, बागेश्वर धाम के प्रवचन देखाव। हमार भाई हमर जाता, रुक जो ना बबू कुछ दिन। ना दीदी जाता नहीं, पढ़ाई स्टार्ट हो गल बा, फिर कभी आए। ना ना रुक जो, हमर मन ना लगी तोरा बिना। का नखरा कइले बारू? लड़का के पढ़ाई लिखाई नहीं खे तो पढ़ी ना, जाई ना। 2 महीना से तो यही जबा, जिंदगी भर का तोहरे लगे।
फिर जाई तो आई ना। जो रे बबू जो। ठीक बा बबुआ, जो जो हमरा भी पैसो नहीं कि तोरा के दीही। छोड़ा चुप रहो, रोत काहे बारू, का ना खड़ा कोइले बारू। भाई बहन के ससुराल ढेर दिन थोड़े रहेला। मम्मी जी एगो बात बोली? बोलो। तनी अपन गहनावा दी ना, पहन के फोटो खींचेम। हाँ काहे ना, फोटो खिंचवावेला थोड़े मना कोइले बानी। चलो दे देम। चली दी। चल मम्मी जी दी। हाँ दे दे हैं, फोटो खिंचवावेला थोड़े मना कोइले बानी, लेकिन ठीक से पहन के फोटो खिंचवा के हमारे दे दी हो। जा एमे तो गाना हमर होइला ही नहीं खे। जा रउए नु बन के गई नहीं हम। लागत मम्मी जी चोरी हो गल। हो ना हो घरे में के कोनो चोर बा। ना चोरी ना भइल होई, हम ही कहीं रख के भुला गइल बानी आ हमरा बुझाता कि हम यही में रख ले बानी। चलो खोजल जा। चल चलो तो देखी तो किचने में कहीं नहीं नु धो देले। चारों बगल तक खोज लेनी, अब किचने बाकी बा। ना मम्मी जी हुआ कहां है? यहाँ तो नहीं खे, कहाँ रख देनी ये भगवान। का भइल, का खोजो तारू लोग? देख ना बाबू, हो पुस्तैनी मंगलसूत्र जनिका के ना देत रहनी है, कहाँ दूर खा गइल बा, कब से खोजे तनी मिलते नहीं खे। आए रुको, हम खोजो तनी। ये पता ना लापरवाही से कहाँ रख देवे लालू। बताओ मिलते नहीं के? हई के करबे हो? अरे वो हमरा बेटी के बैग ह। एगो में चेक करी ना। ई का कहत हूँ, हमार बेटी कोनो चोर बिया के ओमे होई। एक बार चेक कर ली, कहीं मेरा खा गई हुई। हम चोर के थोड़ी कहतनी। बाप रे, होई देखी मम्मी जी, ये तो दीदीए के बैग में गहना बा। बाप रे बाप, हम ना जानत नहीं कि दीदी इतना बड़का चोर बाटी। हम ना रहेम अब दीदी के साथ ही घर में। अरे बाप रे बाप, जानित लोग हमार घर वाला के घर में चोर रहेले तो कहियो बियाह ना करित लोग। हम ही अब घर में ना रहेम। कहत रहनी है कि घर ही के चोर बा, लेकिन रउए ना विश्वास करत रहनी है। कितना बड़का ई चोर बारी, देखी गहना छुपा के रखले बारी। या तो घर में ऊ रही है ना तो हम रहेम। हम चोर उड़ के साथे ना रहेम। बबनी का माई, मतलब चाउमीन ना बनल ह त तनी ई ना कि छोला चाट मंगा के खिया दी। चाट छोला खतरू हई हमर का कइले बड़े रे, सब गहना चुरा के रखले बड़े में। हाँ? ई कहाँ से आइल बा बैग में? वाह, हम कहाँ से धरे? देखो तनी मम्मी जी कितना एक्टिंग करत तारी। लागत जानते नहीं की चुरा के बैग में धो लेले बारी। एक नंबर के चोरनी बारी। हमरा के चोरी बोलेम? चुप, चुरा के रखले बड़े, झूठ बोलता रे कि हम नहीं की चुरैले। जा हमार नाक कटवा देलू, तू इज्जत ले लेलू हमारा। आज तोरा चलते पतोह के सामने बेइज्जत होके के पड़ता। हम चोरी नहीं की कइले माई। चुपचाप हमारे नजर से दूर हो जो। जो अपना ससुराल पाहुन के बुला ले आ जो। माई लागत है कि चोरी हो गई, नहीं के मिलत। हम पूरा रूम छान मनली। कहाँ से मिली? अरे दीदिया चुरा के बैग में धइले बिया आ एके गो कान में के मिलल आ उ गहना बुझाता कि बेच देलक का दू। हाय एके गो बा, तीन गो कहले ने का कइलक, बेच देलक का दू। दीदिया से तो ये उम्मीद ना रहा हमरा। चलो बला भी टल गई और हमार गहनो मिल गई। भाई भी कॉल करत तनी। हाँ बहू। हाँ दीदी बोल। गहना कहाँ बा? वो तो हम बेच देनी, हम अपना गर्लफ्रेंड के लेके भागल बनी।
हमनी दोनों आदमी बहुत प्यार करे निसन एक दूसरा से, जियम भी तो साथ में, मरम भी तो साथ में। उनकर घर वाला केस कर दिले बा, हमरा के पुलिस खोजत हुई, हम रखा तानी, हमार फोन ट्रेस होत हुई। एहो दीदिया तो गइल बिया पुलिस थाना केस करे, कहती है कि हम नहीं चोरैले, पुलिस आवत अब चेक करी घर में कि के चोरैले बा गहना। अरे बाप रे बाप, अब तो हम फंस गई नहीं। हमार गहनो भाई लेके भाग गइल। आज जेलों में जाए के पड़ी हमरा। ठीक ही लोग कहेला गलत के परिणाम गलते होला।